এইটা কি গছ এইটা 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 হয় এইটা মিশি যাচ্ছে দেখো না না বড় এইটা কেটে মিশি যাচ্ছে এইটা কেন্দু গছ ये लिचू लिचू আচ্ছা হ্যাঁ হ্যাঁ লিচু গছ এটা লিচু গছ फ्रेंड्स वेलकम टू आवर न्यू ब्लॉग आज आम जाऊँ आम बड़ापा घर को गोटे सुंदर बगीचाटे कर बगीचार भी बहुत भेराइटी फूल गछ लगे बाहर भी आनी बहुत सारा पनीपरिया भी लगी सेटा भी किसी बाहर ही आसे हाँ सब वर्ष पनीपरिया करती आज तार ऊपर गोटे ब्लॉग करिया से वीडियो पूरा देखले जानबे कोन कोन सब नुआ नुआ जिंस सब लागी बड़ापा कुआडे गले बड़ापा पानी दउछ आमे आसु तुम बगीचा देखिया पई आम टे मुळुरु देखै दबो आम टे मुळुरु देखैबो ये होचनी आम बड़ापा बड़ा बड़ी हालो को हेलो हालो पचार केमे देछ आपण माने पचार कोन केमे देछंती आपण माने केमिति ऑप्शन बड़ापा हमर फर्स्ट टाइम आछंती ब्लॉग रे ए सुंदर सुंदर गच्छ किंतु बड़ापांकर सेति पई मु आसिली शूट करिया पई यही गछटे बड़ापा कोड आनी छै एटा बढ़िया लागुछ मते साड़ी माने कुआडू कहूना केन्द्रापड़ारू आज एठू आंतले साले न कोन सेटा एटा सारू गछटा कोड आनछ हेबा हई अच्छा एटा राउरकेला रु आनछ आ एटा की गछ एटा पणस गछ की एटा की गछ पारिजात अच्छा एटा पारिजात गछ देख अच्छा दीटा आनी छ टोटली आ एटा गेंडू गछ मझिरे मझिरे भी लगे देछ नहीं एटा कोन गोलाप फूल गछ एटा गोटे सुंदर गोलाप फूल फुटिची एटी एटी आ गोटे सुंदर गोलाप फूलटे फुटिची वाओ मु हमर लगेतिले हमर एई टाइप रो फुटुतला ना रेड पूरा हां रेड थोपा हेकी फुटुतला आ एटा की गछ एटा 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 हाय हां सरू ये सब केन्द्रापड़ा रु आनछ आ राउरकेला रु को गछ सब आनिछ राउरकेला वो है सेटा को आनछ तो बिना साइज करी लगांदे गोटे साइड रे बगीचा गोटे साइड रे पनीपरिया गछ खानान के पहुंच जाई बड़ा पे बड़ोंकर झगड़ा लागि छी मोबाइल पानी पकी दउचंती एमिति बा नई की पकइले मोबाइल गली छी अच्छा पॉकेट रे बसला बदे घंटा पड़ी छी हां घंटा भी बसई छी बड़ा पेटी फूल गछ पानी दउचंती फूल गछ पानी दिया सइले तापर हम देखिबे भीतर केते सारा गछ लगैचंती सब पद्मा गछ एटा हां हां फूल फुटी जा ए बड़ा पाती ए फूलटा देखैलो एटा एटा सुंदर फूल पिंक पिंक ना टिके तळु ने आसले भी देखा जांता जे गोटे गछ एटा कड़ अधा कड़ जोटा होची धळा धळा तापर रेड कलर हेची छिलै देलो काई ना के बासी एटा कोन कहलु की फूल स्थल पद्मा अच्छा एटा सुंदर लागुची नहीं एटा मिसी आउची देखु ना ना बड़ एटा केडी मिसी आउची ए बड़ापा हमर पनीपरिया लगे कि भी हाट फाटर बिकी दउचंदी एटी टमाटो आ एटी गेंडू गछ बहुत सारा लागि छी एटा कोन मरि जाई छी एटा से होची टोराटो हां टोराटो गछ एटा एपटे बड़डा एटा तो होची एटा सकाळ फूल नउथबो ना बड़ापा अच्छा एटा हळदी गछ ना एटा मु जानि छी आमो बाड रे थिला मामू घर बाड रे एटा केंदू गछ ये लिचू लिचू अच्छा हां हां लिचू गछ एटा लिचू गछ हां ये होती खादो जालो कांगी दैछ बड़ा जालो चोड़ई चोड़ी कुपी दउची सही तो चोड़ई ओपारी पके छंदे से उठिला अले बाबा से सियाडू पळेला लिचू गछ भी लगै जने बड़ापा देखि केते गछ लगै जने किन साइज करी लगना तो गोटे साइड बगीचा करते तो गोटे साइड पनीपरिया करन तो एटा नाली गछ ना बड़ापा आकु कोन कोंती गत वर्ष 3000 टका रे बिकी दयणा गछ दयणा ना बड़ एटा दयणा गछ कोंती कोन ठाकुर कोळा अच्छा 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 दहणा गछ अलगा से होची ये रकम कोन रकम दहणा तुलसी से अलगा ये होची कोळा तुलसी कोळा अच्छा हां एटा कोळा तो आसुची एटा कोळा तुलसी बा अच्छा अच्छा आ दहणा गछ अलगा कोला कोसी काई एटा कोळा एटा होची नाली कोसिया अच्छा नाली कोसिला काई तो नेलिया देखाउची नहीं देखा ना एटा नाली कोसा साडे एटा होची घोड़ा कोसिया बड़ा पे पूरे प्रॉपर जत्न नउची नाली कोचळा खा नाली कोचळा खा कोसिला हां कोसिला सागो एटा की गछ एटा धनिया हां एटा मोर काम रे आसो
ଆମ ଘରେ କେହି ଖାଇବେ ନା ତମର ଯାହା ତରକାରୀ କରିବେ ମତେ ଦେଇଦବ ଆଉ ଧଣିଆ ପକେଇ। ସେଟା ହଉଛି ସୁଜୁନା ଗଛ ସୁଜିନା ଗଛ ନ ବଡ ବାଇଗଣ ଧାଡ଼ିଆ ଧାଡ଼ିଆ ମଝିରେ ମଝିରେ ଗୋଟା ଗୋଟା ନାଗିଛି। ମୋ କଥା ଶୁଣ ଏପଟେ ଦେଖ ସୁଜିନା ଗଛ ଏତେ ବଡ ହବ ଏଇ ଯୋଉ ଅମୃତଭଣ୍ଡା ଗଛ ଭଳିଆ ହବ ତାକୁ ସାଇଜ କରି କାଟିଦବ ବଡ କରିବନି କାହିଁ କହିଲ ସାଁବଳିଆ ହବ ମୁଁ ତ ସେ ତ ସବୁବେଳେ ଉଠୁଛି ଖିଆ ହଉଛି ଏଇଟାକୁ କାଟି ନେଇଯିନି ଆଉ ଗାଡି ନେଇ ଖାଇଦଉଛ ଖାଇଦେବୁ ଫେର କଞ୍ଚେଇଲେ ଫେର ଖିଆ ନା ନା ତାକୁ ନେଇ ଗୋଟେ କୋଉ ସାଇଡରେ ଲଗେଇଦବ ସିଏ ଆଉ ସେ ଉଠିବ ନା ସେ ବହୁତ ତଳେ ଅଛି। ତମ ଆମ୍ବ ଗଛଟା ମରିଗଲା ସେ ଆଉ ଦେଖିକି ମରିଗଲା ଯାଏ ସେ ଯେତିକି ଦିନ ପାଇଁ ଆସିଲା ତାର ଗଲା ଆଉ। ଏଠି ଗୋଟେ ବେଲ ଗଛ ବଡବାପା ବାଡିରେ କାଣ୍ଡି ହେଇଛି ବେଲ ଗଛ ଅଛି ଆଉ କଣ ଅଛି ନଡିଆ ଗଛ ଅମୃତଭଣ୍ଡା ତମର ଜନ୍ମରୁ ତ ଅମୃତଭଣ୍ଡା ତ ମୋର ପ୍ରିୟ ଆଉ ସେ ମୋର ବି ଖାଲି ଫୋନ ଆସିବ ଖାଲି ଅମୃତଭଣ୍ଡା ଆଣ। ଏଠି କି ଗଛ ସବୁ ଲଗେଇଛ ବଡବାପା? କାକୁଡି ନା ନା ଏଇଟା ବା ଲଟା ଗଛ ଦେଖାଉଛି କାକୁଡି ବା ଇଏ କାକୁଡି ଗଛ। ଆଚ୍ଛା ଏଇ କାକୁଡି ଗଛ ଆଉ ଏପଟେ ସବୁ ଜାକ କାକୁଡି ଓଟିଆଳି କାକୁଡି ଓଟିଆଳି କହୁଛି ନାଲି କହୁଛି ତା ମୋ ଗୋଡା କି କାନ୍ଦିଲେନି ବା ଆଉ ନାଲି କୋସା ଖାଇବ କାନ୍ଦିଲେନି ବଡବାପା ଏଇଟା କହିନା ଏଇଟା କି ଗଛ? ଏଟା ହଉଛି ପୁରା ସଫେଇତା। ଓହୋ ଆଚ୍ଛା ସଫେଇତା ମୋ ଫେଭରେଟ ଫଳ ଏଟା ସଫେଇତା ଗଛ। ସେଟାକୁ ଅନଲାଇନରୁ ଅନଲାଇନ ଆଣିଥିଲ ଗଛ ସେ ତାର ପାହାଡ ହେଲାଣି ପୁଲ ପୁଡିନି ଆଚ୍ଛା ହେଲା। ବଡବାପା ତାଙ୍କ ଗଛ ଶौक ଅଛନ୍ତି ଆଉ ମତେ ବି ଭାରି ଗଛ ଶौक ଏଇଟା କେହି ଯତ୍ନ ନଉନାହାନ୍ତି ଆଣି ଲଗେଇଥିଲି ବା ଏଇଟା କି ଗଛ ବଡ ଏଇଟା କି ଗଛ ସେ ଗୋଟେ ଶୋ ଗଛ ଶୋ ଲାଗିବ ନା ଏଇ ଦୁଆର ମୁହଁରେ ରଖିଦଉ ନା ଏଇଠି ଧାଡି ଧାଡି କରିକି ଲଗେଇଦେଲେ ହଁ ଏମିତି ଧାଡି ଧାଡି କରିକି ଆଉ ବଡ ଇଏ କରିବ କଣ କହିଲ ସେ ଯୋଉ ବାଲକୋନିରେ କୁଣ୍ଡ ଥୋଇକି ଛୋଟ ଛୋଟ ଲଗେଇବ ବଢିଆ ଲାଗିବ। ବେଲ ହଉଛି ମାନେ ପାଚୁଛି ନା ସେଇଭଳିଆ ହେଇଯାଉଛି ଖସୁଛି ତାଙ୍କର ସିଜନ ବାହାରେ ବି ବେଲ ବହୁତ ସାରା ହେଇଛି ଦେଖୁନା କେତେ ବେଲ ହେଇଛି କେତେ ବେଲ ହେଇଛି ସେଠି ବେଲ ଦିଟା ଥୁଆ ହେଇଛି ଗଳିଛି 12 ମାସ ବେଲ ତାଙ୍କର। ଏଇଟା କି ଗଛ ଏଇଟା ଲେମ୍ବୁ ଗଛ ନା କଣ ବଡ ଏଇଟା ଲେମ୍ବୁ ଗଛ ଲେମ୍ବୁ ପତ୍ର ପା ଅଲଗା ଟାଇପ ର ଥାଏ ଏଠି ଆଉ ଗୋଟେ ବାହାରି ଥାଏ। ହଁ କାହିଁକି ନା ମାମୁଁ ଘର ବାଡିରେ ଅଛି ନା ମୁଁ ଦେଖିଛି ଏଇ ଯୋଉ ବାତାବୀ ଲେମ୍ବୁ କି କାଗଜ ଲେମ୍ବୁ ଆଚ୍ଛା ହଁ ସେଟା ତ ଆମ ବାଡିରେ ଥିଲା। କାଗଜ କାଗିଜି ଆଚ୍ଛା କାଗଜ ଗୋଟେ ଅଛି କାଗିଜି ବଡ ବଡ କାଗିଜି ନାଇଁ ଏପା କାଗିଜି ଆଚ୍ଛା ବଡ ବାପା କାଗଜ ଗୋଟେ ଅଛି କାଗଜ ଗୋଟେ ଅଛି କାଗଜଟା ଯୋଉଟା ତାକୁ କାଟିଦବୁ ଲାଲ ଦେଖାଯିବ ବୁଝିପାରିଲୁ ଏଇଟା ଧଳା କାଗିଜି ଏଟା ସେ ନଉଛନ୍ତି ସେ କହୁନାହାନ୍ତି ଏଟା କାଗିଜି ସେ ଗଛ ନାଗିଛି ଦିଟା ସେ ଦିଟା ଲାଗିଛି